धारा धारा बदली दा घेरा, ओ सूट सिज्जी जंदा प्यारी तेरा, ओ धारा धारा बदली दा घेरा, ओ सूट सिज्जी जंदा प्यारी तेरा, ओ छन छन बंगां छनकांदी, ओ उच्ची धारा रेडियो बजांदी, ओ छन छन बंगां छनकांदी, ओ उच्ची धारा रेडियो बजांदी, ओ एह् लै मेरा छतरी रमाला, ओ रक्ख मेरी गल्लै दा ख्याला, ओ एह् लै मेरा छतरी रमाला, ओ रक्ख मेरी गल्ला दा ख्याला, ओ इक हत्थ कंघी दूए शीशा, ओ प्यारी मेरा नाम जगदीशा, ओ इक हत्थ कंघी दूए शीशा, ओ प्यारी मेरा नाम जगदीशा, ओ डंगर लाने पद्धरे दरोड़े, ओ गोरी चुनै साग कसरोड़े, ओ डंगर लाने पद्धरे दरोड़े, ओ गोरी चुनै साग कसरोड़े, ओ। बड़ा सोह्ना, साग कसरोटा दी गल्ल कीती ते अस दिक्खा ने भाई चनैनी कोला लेइयै डुड्डू बसंतगढ़ तगर एह् जेह्ड़ा क्षेत्र ऐ, सब्जियें दा मुक्ख, मतलब, स्रोत ऐ। अज्ज जम्मू शैह्रा च जिन्नी सब्जी जा दी, मुख्यतः थुआढ़े इस इलाके दी जा दी, ते सब्जियें दे खेतर बी हरे भरे न। ते इस इलाके च तुसें जन्म लैता, इस भूमि कन्नै किन्ना प्यार ऐ तुसें? दिक्खो जी, अस डोगरे आं। डोगरे, आखदे डोगरे शेर होंदे न। डोगरे जान देई ओड़दे, पर आन नेईं जान दिंदे। मगर मिगी एह् सोचियै बड़ा तअज्जुब होंदा ऐ कि अजकल लोक जेह्ड़े, साढ़ी मां बोली डोगरी ऐ, इसी भुलदे जा दे न ते इसी बिसरदे जा दे न। इवन कि साढ़े ग्रांऽ दे लोक बी जेह्ड़े न, बच्चे एह् आखदे, "लै बच्चा, औंगल पकड़", ओह् आखदी, मां आखदी, "लै हैंडू पकड़ ले मेरा।" फिर लानत ऐ इ'नें लोकें गी जेह्ड़े अपनी मां बोली गी भुल्लियै ते दूई, हिंदी बी साढ़ी गै भाशा ऐ, लेकिन डोगरी साढ़ी दादी ऐ ते हिंदी साढ़ी मां, हिंदी साढ़ी दादी। हां, हिंदी साढ़ी दादी ऐ, डोगरी साढ़ी मां। मां बोली सिक्खेआ, फ्ही दादी बोली बोलो, भाई हिंदी बी साढ़ी मातृभाशा ऐ, साढ़ी राश्ट्र भाशा ऐ, लेकिन साढ़ी बोली ते डोगरी गै ना। इस ना खंड आखदे न, मिट्ठड़ी ऐ खंड डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे डोगरे। बिल्कुल, हून इस मिठास च थोह्ड़ा हारा होर बाद्धा चाह्न्ने आं, क्योंकि पिछले अंक च अस थुआढ़े कोला नेईं सुनी सके, बरखा दियां कनियां हां, कि थुआढ़े कोल बड़ा भंडार ऐ। इक होर सोह्ना जेहा गीत साढ़े दर्शकें बास्तै में चाह्ङ, अज्ज मौका लग्गे दा। अज्ज पिच्छे अस हरियाली बी दिक्खा ने आं, बड़ा सोह्ना बूह्टे बी हैन, और इस इलाके च जिसलै आओ ते अपना आप कोई इ'यां बंसरी दी धार बजांदा, कोई किश गांदा, ते इक होर गीत साढ़े दर्शकें लेई। तेरा ओ, ओह् बंदा उसी आखदा घरै आह्लियै गी, "तेरा ओ मेरा गोरिये घर सामने, मोइये घर सामने राजी रौह्ना। तेरा ओ मेरा गोरिये घर सामने, मोइये घर सामने राजी रौह्ना। रक्खनी नैना दी परीत गोरिये, ओ परीत जानी राजी रौह्ना। तेरा ओ मेरा गोरिये घर सामने, मोइये घर सामने राजी रौह्ना। आई जायां मित्तरा, ओ रेही जायां वो, मित्तरा रेही जायां वो, मित्तरा रेही जायां वो, छावां बौह्ना। आई जायां मित्तरा तूं आई जायां ओ, मेड़ै बेही जायां ओ, छामां बौह्ना। तेरा ओ मेरा गोरिये घर सामने। सचमुच तेरा ते मेरा घर आमने-सामने। पर अस दिखदे हे प्हाड़ी क्षेत्र दे, खास करियै डोगरे जेह्ड़े हे, उं'दे कोई मेहमान आई जंदा हा, ओह्दी बड़ी अच्छी मेहमानबाजी करदे हे, बौह्ने गी दिंदे हे पंद, कोई मुहालियै बठांदा हा, कोई किश करदा हा। ओह् बी इक, ओह् जेह्ड़ी बौह्ने गी दिन्नी आं पंद, ओह्दे बी दो बोल साढ़े हां, सर, एह् लोक गीत ऐ, कुसै दा लिखे दा निं ऐ। कोई आखदा, में, एह् लोक गीत ऐ साढ़ा। जी। हां। ओह् पैह्लें केह् होंदा हा कि ग्रां च आंदे हे बंजारे, भावड़े जनें अस आखने, चूड़ियां, बंगां चूड़ियां बेचने, जां ललारिये आंदे हे टल्ले रंगने। जी। ते इक ललारी आ गेआ जी कुसै दे घर, ग्रां च, ते ओह् घर आह्ली, घर इक्कली होंदी, ते ओह् उसी आखदी ऐ, आयां वे ललारिया, बौयां वे पसारिया, आयां वे ललारिया, बौयां वे पसारिया, ओ बैठने जो देआं तुगी पंद, ओए पंद वे ललारिया, ओ आयां वे ललारिया, बौयां वे पसारिया, ओए बैठने गी दिज्जो तुगी पंद, ओए पंद वे ललारिया, ओ नूरपुरे दे मैं निंबू वे मंगानिया, नूरपुरे दे मैं निंबू वे मंगानिया, ओए शाहपुर दा खट्टे मिट्ठे अंब, ते अंब ओ ललारिया, ओ आयां वे ललारिया, बौयां वे पसारिया, ओ बैठने जो देआं तुगी पंद, ओ पंद वे ललारिया, ओ। सचमुच अज्ज ललारिया होर ते निं कुतै रंग लाई गेआ, मेरे ख्याल रंग सानूं दौनें गी लाई गेआ। अज्ज इक ऐसा, तुसें बी ड्रैस लाल सुट्टेआ ते साढ़ा बी लाल, ते उप्पर पिच्छे बड़ी सोह्नी हरियाली, ते रंग, ललारिया दा रंग जेह्ड़ा सानूं दौनें बी चढ़ी गेदा। महाराज, कोई परानी हिंदी फिल्म ही, ओह्दा आईएएस जौहर ऐ, कोई होर ही होंदे, उ'नें दौनें इक्कै नेह् कपड़े लाए दे होंदे, ते ओह् आईएएस जौहर आखदा, "वाह, क्या बात है, एक ही रंग में रंगे हुए हो।" इक ही रंग च रंगे दे। और सचमुच रंगत दोस्तो, अस दिक्खा करने साढ़े पिच्छे जेह्ड़ी हरियाली छाई दी और बगड़ियां उप्पर धारें धूरा पवा करदियां। एह् मौसम दा तकाजा, इस इलाके च जेह्ड़ा बी बंदा औंदा, इत्थै दो फायदे न। इक ते तुस धार्मिक यात्रा करी सकदे ओ, माता गौरां दे दर्शन होंदे, बाबा भोले दे दर्शन होंदे न सुद्धमहादेव दे बिच, उप्पर मानतलाई दे बिच अपर्णा माता ऐ। थोह्ड़ा अग्गें चली आओ ते अस दिक्खने आं साढ़ी छप्परी माता ऐ, छप्परी माता ऐ। ते होर नैना देवी। नैना देवी ऐ। हां। होर अग्गें चली आओ ते शिव गली ऐ, शिव गली। डुड्डू बसंतगढ़ दी सैरां बी करी सकदे। हां। एह् बड़ा सोह्ना इलाका ऐ दोस्तो, इस इलाके च औना चाहिदा। पर औना होऐ, अगर नेईं कुसै गी पता लग्गै, साढ़े प्रोग्राम दिक्खो, असें बड़े सारे प्रोग्राम हर जगह दा, जि'यां अपने उप्पर जेह्ड़ी धार ही साढ़ी, हां, ओह्दा बी असें दस्सेआ, हां, दर्शन करोआए, हां। असें नैना देवी दे बी दर्शन करोआए। हां। पर इस कड़ी दे बिच अस कोशिश प्रयासरत ऐ दोस्तो कि तुहानू इस इलाके दी होर बी जेह्ड़ियां जगह न, ओह् दर्शाने दा प्रयास करा करने आं।